मौसम हुई। वाह वाह तुंहिंजे कजलनि नखियनि जे किनारनि मथे मुंहिंजी चपड़नि जी ॿेड़ी लॻे ई लॻे। वाह वाह तुंहिंजे कजलनि नखियनि जे किनारनि मथे मुंहिंजी चपड़नि जी ॿेड़ी लॻे ई लॻे। हा उन ई खां अॻु मां हलियो छो वियसि, हा उन ई खां अॻु मां हलियो छो वियसि। सच पुछी ओ पिरी रूह ॾाढा रहण लाइ रेला कया। सच पुछी ओ पिरी रूह ॾाढा रहण लाइ रेला कया। दिलि बचायो घणो तुंहिंजे वारनि जे कारण घटाइनि मंझा। वाह वाह दिलि बचायो घणो तुंहिंजे वारनि जे कारण घटाइनि मंझा। वास वठंदो रहां, वास वठंदो रहां ॿिनि घड़ियुनि लाइ सही। तुंहिंजे आगोश सांवरे शाम में के रूपोश प्यासे मुसाफ़िर जियां मां पनाहूं वठां। खन पल्ली सही थक थोरो वञा। दिलि त चाहियो घणो तुंहिंजूं वारनि जूं सदा मस निंडूं ऐं न्यापा खणी रूह जे ऋण मथां ईअं रखसान रहनि था। हा मगर छा कजे, हा मगर छा कजे। तुंहिंजे काकुल जे कैदी थियण खां ई अॻु ई कैद खाननि में काई कशिश हुई जेका वेही चिकी। तुंहिंजे ॿाहां जूं कोमल ने कचड़ियूं वलियूं, तुंहिंजे ॿाहां जूं कोमल ने कचड़ियूं वलियूं। सूंहं सुरहाण जा सो संदेसा खणी मुंहिंजे तन ते सदाईं विखरियल रहनि था। हा मगर छा कजे, दार जे दर्द खे पंहिंजी लिज़त हुई जेका वेही चिकी। तूं पुछी तो पिरी मां हलियो छो वियसि जॾहिं शाम जो जाम ख़ाली न हो। ही वरी चवे तो त दार जे दर्द की का लज़त हुई, उन छिक ॾिनो पे उनजे करे हलियो वियसि। तूं चवी थी मां हलियो छो वियसि। कमाल शायरी आहे आकाश अंसारी जी। तुंहिंजे काकुल जे कैदी, काकुल चइबो आहे कारण वारनि खे। तुंहिंजे काकुल जे कैदी थियण खां